सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 25 दिसंबर क्रिसमस डे है। अपने सभे कोई के क्रिसमस के बधाई। इंडिया गठबंधन लेल कांग्रेस सीट बंटवारा करे लेल कवायद शुरू कर देलक। आखिरकार खेलाड़ी सभे के आगे झुकल सरकार। खेल मंत्रालय मानलक कि कुश्ती महासंघ चुनाव में नियम के पालन न होयल। कुश्ती महासंघ निलंबित कर देवल गेल। कोलकाता के ब्रिगेड परेड मैदान में 1 लाख आदमी एक साथे कैलन गीता पाठ। डीएमके सांसद दयानिधि मारन के बयान पर हिंदी राज्य में मचल है बवाल। एक दिन में भेटायल 656 कोरोना मरीज। कश्मीर के बारामूला इलाका में रिटायर एसएसपी मोहम्मद शफी मीर के गोली मार के आतंकी सभे कर दलन हत्या। पाकिस्तान सीमा पर ड्रोन से गिरावल हथियार आउ कैश। बांग्लादेश में विपक्षी सभे कैलन चक्का जाम। गाजा संघर्ष में 13 गो इजरायली सैनिक मारल गलन त खबर ये भी है कि 166 गो फिलिस्तीनी के भी मौत के घाट उतार देवल गए। महाबोधि मंदिर बोध गया के चेकिंग पॉइंट से अमेरिकी महिला के बैग हो गए चोरी। सेंट थॉमस कैथोलिक चर्च गया में कैल गेल रात्रि जागरण। आज मनावल जाए हैप्पी क्रिसमस। मुफासिल थाना मानपुर में 4000 लीटर दारू पर चलावल गेल बुलडोजर। किलकारी गया में लइकन सभे के कैल गेल सम्मानित। अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के बाद भारतीय महिला क्रिकेट टीम ऑस्ट्रेलिया के भी टेस्ट मैच में दिलक मात। दक्षिण अफ्रीका के साथे भारत के टेस्ट मैच कल से। चिराग देव और अनमोल बनलन राष्ट्रीय बैडमिंटन चैंपियन। ईपीएल में पहिल महिला रेफरी बने के गौरव प्रदान कैलन रोवेका। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।